आरंग ब्लॉक के ग्राम पंचायत बैहार के ग्रामीण मन गांव के सरपंच ल लेके अड़बड़ परेशान हें। गांव वाला मन सरकारी योजना सहित मनरेगा के तहत बनत शौचालय म सरपंच ऊपर भारी गड़बड़ झाला के आरोप लगात प्रशासन से सरपंच ऊपर कार्रवाई के मांग करत हे। गांव वाला मन सरपंच ऊपर गंभीर आरोप लगात कहत हे कि सरपंच कति ले सार्वजनिक शौचालय, सार्वजनिक प्याऊ घर, दुग्ध संग्रहण केंद्र जइसे योजना म भारी भ्रष्टाचार करे गए हे, जेकर शिकायत ओमन सीईओ, एसडीएम ले घलो कर डारे हे। 3, 3.5 साल हो गए। मोर घर लगे के मैं पानी भी नहीं आता, कुछ नहीं सर। अच्छा, कोन ला दे रहे हो पैसा अपन? सरपंची ला। अच्छा, कब दे रहे हो? वही जब चुनाव होइस ना, त 1-2 महीना पहले। अच्छा। अभी ये बीच में महूँ ले गए, कार मोर समस्या आगे, झिल्ली मिल्ली लूँ के। मोर घर उड़न गए पूरा, जाके देख सकता अपन। का? हमर सेप्टिक ला हमन हाथ में उठा हन। अउ वो मन ह सामान देबो के रिहिसे, सीट अउ एहे भर ला दे, कपाट ला। पैसा नहीं मिले हो? अउ पैसा देबो न किहिसे, कमाई के तोहार किते ला नहीं दे हे। अउ घरो बर 10,000 दे रहे हैं। कोन ला दे रहे हो? सरपंचिन ला। अच्छा, अपन हाथ से दे रहे हो आप मन? हाँ, 3 साल हो गए। हाँ, हाँ। अउ पैसा 10,000 ला परन अरन दिन दिसे। अच्छा। घर ह हमर उलन गे। अब दे के हम त दिसे। ब्याज भी लाने रहे, हाँ। ब्याज ला नहीं दे। गांव वाला मन के शिकायत ऊपर नायब तहसीलदार के अध्यक्षता म जांच टीम बना के जांच घलोक हो गए हे, जेमा भारी अनियमितता पाए गइस, जेला लेके एसडीएम 2 दिन के अंदर गबन राशि के वसूली अउ दोषी ऊपर कार्रवाई के आदेश देहे रहिस। फेर आज तक सरपंच ऊपर एला लेके कोनो कार्रवाई नइ करे गए हे, जेला लेके लोगन म भारी गुस्सा हे। शौचालय अपन हाथ से बना हो? बना रहे, मोर हाथ से बनवा हाँ। और वो कि तोर पैसा आ गए कि गए जनपद में भी गए तो आगे भी से। तो ओकर बाद में गए आना कर घर में तब ले लेत बरे 8,000 20। 8,000 दे के बाद में 4,000 ला तोर खाता में डालू कि 7 ला खाता में डालबे नहीं करत। अच्छा। जब भी जाता ना तब पैसा नहीं है कि देते। शौचालय तब कहाँ पैसा लगो, ये तो गाँव नहीं आए ताकत है। और जनपद गए तब पूरा पैसा है 12,000। अच्छा। साहब ला पूछा, हर आगे पूरा तुम्हारे गाँव पूरा लिस्ट देख ली, दिखाए सब। तब एकर कराक में है बात करें, तब 8,000 ले बरे दिस हे। कब दिस हे, कब दिस हे, कब दिस हे? ये मोला दे हे 6 महीना के पहले। अच्छा। ओकर बाद तोर खाता में डालूं के, त आज ले खाता में 1 रुपया नहीं डाला। शासन के आंख म धूल झोंकत हुए बैहार गांव ल खुले म शौच मुक्त गांव घोषित कर देहे गइस, जबकि हकीकत ये हवय कि आज भी गांव के 60% लोगन खुले म शौच बर मजबूर हे। का कारण हे कि जांच के बाद दोषी पाए जाए के बाद भी सरपंच ऊपर कोनो कार्रवाई नइ करे जात हे? एकर पीछे सरपंच के कोनो राजनीतिक रसूख हे, धन अधिकारी कर्मचारी ले मिलीभगत? एकर जवाब के अगोरा बैहार गांव के लोगन ला आज तक हे। आरंग ले सिटीजन रिपोर्टर राज कुर्रे के खबर।